उमरकोट लग रोलवा खां नई टई जो भलोड़ शायर अला बचायो बजीर चूंड करे तो संदसी शायरे मां खूबसूरत नज़म। निगाहन में मस्ती अदाउन में मस्ती ॾिसी तोखे दिलि थी झूमी अलस्ती। निगाहन में मस्ती अदाउन में मस्ती ॾिसी तोखे दिलि थी झूमी अलस्ती। इजो ॼण भिटाई तंबूरे ते गायो, इजो ॼण सचल वजद मंझि आयो, इजो ॼण सामीअ के सिंखा वॼायो। ईअं तूं मुंहिंजे रगनि में नची थी ऐं आंचल उॾारे जो साम्हूं अची थी। खुदा जो कसम तूं अखियुनि खे जची थी। तूं पंहिंजी लॻी थी जो तोसां आगूरूं ही आबाद आहिनि। तुंहिंजे नखरनि सां वागियल कचा ख्वाब आहिनि। तुंहिंजे मुर्कनि में सांढियल के हिजाब आहिनि। तुंहिंजी चुनरीअ जो चुरचूं थियूं चोरे वञनि। तुंहिंजी अखियुनि जा आड़ा था मोड़े वञनि। तुंहिंजे ॻिचीअ जो लाकेट थो लोॾे वञे। खिल तुंहिंजी त धरती थी धोॾे वञे। तुंहिंजे घूंघट जा घेरा घटाउनि जियां, तुंहिंजो अदाऊं सॼनि जे सदाउनि जियां। तूं मुसवर जी जोड़ियल हसी मूर्ति, तो में डियाना जहिड़ी आहे रखी ख़ूबसूरती। तूं ॻाल्हियुनि में ॻोल्हे गहिरे वञी, तूं निगाहनि सां नक्शा थी फेरे वञी। तुंहिंजो कोमल बदन बाख में ॼण भिनल, हथनि जा इशारा महकदो जाम हलचल। तुंहिंजी जवानी बडो आर बादल जी जलथल। तुंहिंजी चूड़ियुनि जी छिन छिन करे थी बिस्मिल। पिरीं तो सजाए छॾियो मोले मक़्तल, कजे छा सजाए छॾियो आहे मक़्तल, कजे छा सजाए छॾियो आहे मक़्तल।